नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे घोटकी में ख़बर ॾींदा हलूं त घोटकी में लाइव स्टॉक खाते में सिंध पेरा वेटनरी स्टाफ एसोसिएशन के मरकज़ी सॾ ते सेवा ज़िले घोटकी पारां सिंध लाइव स्टॉक खाते में 2 उहदनि ते कम कंदड़ डायरेक्टर जनरल लाइव स्टॉक ऐं डायरेक्टर एनिमल ब्रीडिंग डॉक्टर ज़फर अली विगियो खिलाफ़ एहतजाज। इन मौके ते सेवा ज़िले घोटकी पारां मरकज़ी अगवान अज़ीज़ुल्लाह खोसो की अगवानी में वेटनरी ऑफिस का पपल चौक ताईं एहतजाजी रैली कढी वई है। इन मौके ते अगवान अज़ीज़ुल्लाह खोसो, लालबाग सोलंकी, हाजी मोहम्मद कलोड़ो ऐं ॿिनि ॻाल्हाईंदे डायरेक्टर ज़फर अली विगियो सिंध पेरा वेटनरी स्टाफ एसोसिएशन के मरकज़ी उहदेदारनि लाइव स्टॉक के मुलाज़िमनि खे बिला जवाज़ जबरी बदलियों ऐं मुलाज़िमनि खे तंग करे रहियो आहे। हिननि चयो आहे त बेहतर कारकिरदगी कंदड़ तंज़ीम सिंध पेरा वेटनरी स्टाफ एसोसिएशन तंज़ीम के मुलाज़िमनि में अफरा तफरी फैलियल तंज़ीम के ख़त्म करण की साज़िश करे रहियो आहे, जंहिं ख़िलाफ़ मैदान ते निकितल आहियूं। हिननि वधीक चयो त मुलाज़िम दुश्मन डायरेक्टर जनरल लाइव स्टॉक डायरेक्टर एनिमल ब्रीडिंग डॉक्टर ज़फर अली विगियो मुलाजिम दुश्मन है, जै पंहिंजो क़िबलो दुरुस्त न कयो त पूरे सिंध अंदर वेटनरी स्टाफ सरापा एहतजाज बणिजी वेंदो। इन मौके ते अगवान मुतालबो कयो त फौरी तौर ते राशि डायरेक्टर जनरल के उहदे तां हटाए लाइव स्टॉक खाते के तबाह थियण खां बचायो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।